राम राम जी सारे ना, सारे ठीक ठाक होगे, बढ़िया होगे। और भाई आपके घर परिवार में भी सब बढ़िया होंगे। तो अपने एक और न्यू ब्लॉग में आप सबका वेलकम है। तो ब्लॉग की शुरुआत करी है शाम तै, कि सुबह दिन में या सुबह कोई भी क्लिप नहीं निकाली थी, आज कोई वीडियो नहीं बनाई, क्योंकि तबीयत थोड़ी सी डाउन सी थी दिन में, तो हमने फिर कोई ब्लॉग नहीं बनाया। फिर ये कर ली थी ब्लॉग की शुरुआत। और ये बदमाश देखो क्या कर रहा है, क्या कर रहा है हीरो? हीरो करने लग रहा था इतनी मेरे साथ लड़ाई, कह रहा कि आपने आदि को ये चीज़ बनानी सिखा दी, मेरे ते क्यों नहीं सिखाई? तो ये भाई, यो तो छोटा है, के सिखाण मान है। आदि ते तो चलो भाई न्यू सिखा दी भाई कि भाई हारी बीमारी हो या कुछ आदमी बाहर बुर जा रहा हो, तो बालक अपना मैगी बना के खा खू ले। तो न्यू कहा, आदि को आपने मैगी बनानी सिखा दी, नींबू पानी बनाना सिखा दिया, चाय बनानी सिखा दी, मेरे को क्यों नहीं सिखा रही? और ये सीखने मान है अभी, छोटा सा तो वैसे है। देखो कैसे स्टाइल में बैठा है, बिल्कुल स्टाइल में रहता है पूरा। और इधर आदि पढ़न लग रहा है, अपना काम करने लग रहा है। और इसका ही करवा दिया था आदि ने, मेरे तो ये करता नहीं कि तो ट्यूशन वाले ही पास करे है या फिर आदि का ही पास करे है। इसने तो सारा दिन बकवास बस, और कुछ नहीं चाहिए। I like it, आदि। अच्छा, I like it, आदि। सुन लो इसकी हीरो साहब की बातें सुन लो, बात बड़ी बढ़िया बढ़िया आवे इसने। और खाना खुना हमने लिया है अपना बना, बनाई है खाली सेमी की खीर आज। मैं नहीं खाऊं। तू मत खाइए। तो सेमी की खीर बनाई है। उसने भी चावल खाए हैं। और नमकीन चावल बनाए थे दिन में, वे खाए हैं नहीं। बैठ के तो कह रहा है कि मैं नहीं खाऊंगा। तू ना खाइए, हम खा लेंगे, या हम भी नहीं खाएं। मेरा पेट फटने को है। पेट तो फटेगा, पूरी बोतल पानी की पी गया तू नींबू की। ऐसे मत रखा कर, आधी बोतल में डाल के, ठीक है? तो इसने शाम ने बनाया था नींबू पानी, और तो जब भाई बोतल भर के रख दी थी, इसने सोची कल स्कूल में ले जी, फिर मैं नहीं, मैं कहा भाई इसने गिरा दे, फिर ये पीने लगे थे, इसने गिराई तो कोनी। फिर सुबह तक तो मैं हो जाए नींबू का पानी, तो इसने सुबह के लिए रखा था बना के। तो ये खा लिया, हाँ, खाना एक बार आप भी खा लो। खीर बनाई हमने, देखो आपने दिखा। तो ये बनाई मैंने सेवइयां की खीर। आज रोटी नहीं बनाई, बस हल्का सा यो ही खाना बनाया है। नैतिक से बचाओ। नैतिक तो पिट्टा और के कर बचाऊं मैं नैतिक से? नहीं भाई, डलवा लो। तो खाना खावांगे। ये देखो, तकिए वकिए सब कैन पाड़ी तोड़ी रखा है, कैन भी नहीं छोड़ता है नैतिक का बच्चा तो। और इधर लगा दी थी आदि ने जोत। और देखो क्या कर रहा है, क्या कर रहा है? तकिया पाड़ना थोड़ी है। ये मेरे को तकिया मार रहा है। ये पिट्टा है और कुछ नहीं। एक तकिया खोस्या है तो दूसरा उठा लिया। पाड़ने नहीं है नैतिक के बंदे थे। नहीं, ये पैराशूट है मेरा। अपने बैग वैग उठा, दो दो बैग पड़े हैं इसके, इसकी सारी कॉपी किताब सब कुछ बाजार से भिखारी रखा, अपना बैग उठा। ये किसका है? ये किसका है? Copy book. ये ले। पूरा दिन लड़ाई करे हमारे साथ, पूरा दिन। ये ले, मैंने अपना हटा दिया। और जब इसका कानी चलूंगी ना, जब ये भाज जाएगा। ये ले, नैतिक, मैंने अपना सामान हटा दिया, तू अपना हटा। बेटा, तकिया फट जाएगा, मान जा। रखा इसने वहां पे। यो। मत मार। रख दे वहां पे, पिटाई होगी। दे दूँ डाल के, वो एक तो खाओगा कि ना खाओगा, उसका तो कोई भरोसा को नहीं। सही गाढ़ी गाढ़ी सी बना दी इसने। पूछ ले न्यू कै, खाओ तो ले दे न्यू कै। वो तो खाओ को नहीं। तो उसने खा लिया नमकीन चावल ही। खावा तो खा लेगा। हो गया रूस, उसका टेक दिया मैंने दो गधेड़े ही। करण ना करया बकवास। ले जा इधर, अपनी ले जा बेटा, पड़ा रहने दे उसने। और ये रुस्या पड़ा है उरे। खाना नहीं खाओगे आज तू? हैं? गुस्सा है ये हमसे। क्यों बोल रहा है? मार तो गुस्सा। आजा बेटा, खड़ी हो, खड़ी हो लाडो। सॉरी नैतिक। क्यों, किस लिए सॉरी बोल रहा है? अजय, लाडो, आजा। ये रूस, इसने तो रूसना है रूसना, चाहे सुबह का खाना का टाइम हो, चाहे शाम का हो, बेरा नी के आदत खराब हो रही इसकी। रुस्सेगा तो। ये रुस्से ही रुस्से। इसने परले कमरे में रोक्या रे। परले कमरे में? और चल अब। रोक्या, उधर वाला कमरा में रोक्या इसने। अच्छा, तो रोक के आता हूँ। इसके बैग वैग भी हमने उठा उठा धरने पड़े, ऊपर पड़े हैं, ये आदि उठा के रखने गया है इसका बैग। और आप तो बैग भी नहीं रखो उठा के यो। हॉल की लाइट बंद करे आदि। ये हॉल में कोई काम कोनी, रसोई की चस्सी जागी, रसोई में जलन लाग रही जोत, तो जोत जलती जलती अंधेरा क्यों करा। और हॉल में कोई काम नहीं है। करे लाडो, तो खा लें भाई एक बार खाना, फिर मिलते हैं। तो भाई खाना खुना हमने लिया कर और म्हारा रुस्योड़ा उठा है इब। अब ना मिला खाना खुना। मैं तो आपसे गुस्सा हूँ। तो ये भी इसने मेरे से तो बात कर रहा है। नहीं। पंडी हो म्हारा एक नंबर का बदमाश। काउंटिंग सुना दे। ओए, पेंसिल पेन ले ले, अपने, अपने। दिखा दे तेरे फ्रेंडशिप बैंड। सिर पे पहनो। दिखा, क्या ले रहा है, दिखाइए। क्या है तेरे हाथों में? दिखा दो। तो भाई खाना खुना कर लिया था और बर्तन बर्तन धो दिए हैं, रसोई कर दी बिल्कुल साफ है। तो शाम ने साफ करके सो जाया करूँ, फिर सवेरे मन्ने साफ सुथरी मिले तो फिर अपना सुबह का काम हो जाए शुरू। और आदि तो म्हारा सो गया था रे, सो गया था। और ये हम देखांगे मम्मी बेटा एक नाटक है, भाग्य लक्ष्मी आ रहा है। तो यो देख्या करूँ मैं तो पूरे दिन में, 24 घंटे में आधा घंटा, तो आधा घंटा यो नाटक देख्या करां। और साथ में मैं नाटक देखूंगी और काट दूंगी फली, सुबह सब्जी बना दूंगी, आलू काट लूंगी सवेरे ही, क्योंकि सुबह आदि अर जा हैं जल्दी, तो उस टाइम फली काटण में बहुत घणा टाइम लाग जाए है। तो मेरी याद आ गई कि नाटक देखती देखती ये काट लूँगी, नाटक देखती देखती। तो आधा घंटा नाटक देखांगे और ये भी कट जाएंगी साथ के साथ है। फिर तो पहले तो वैन 7 बजे आया करती, ये 7 भी 5-10 मिनट पहले आ जाए है। खोलना पड़ेगा ये। तो बैठे बैठे काट के रख दूँगी बेटा मैं, सुबह फिर सब्जी बना दूँगी। तो यो काम भी निपटा लूँगी साथ साथ है, और साथ साथ मेरा नाटक भी देखा जाएगा। तो भाई ब्लॉग का एंड भी उरे कर दिया। हाँ, मैं काट लूँ इन्हें और नाटक देख लूँ आराम से। मिलांगे कल एक और नए ब्लॉग के साथ। मेरी एक बात तो सुनो। हाँ, सुनाओ। अरे, इसको, इन सब्जियों को ना इसमें रखो। इसमें क्यों रख दी बेटा, मैं काटूंगी। अरे मम्मा, एक बात सुननी है। हाँ। अब ना यो ना काटण दे, मेरा ना काटण देगा ना। जो इसमें रखोगे ना, वो इसमें काट के रख देना, मैं सारे इसमें रख देता हूँ। ये इनके साथ खेली जाएगा। तो ब्लॉग का एंड कर दें भाई, मिलांगे कल एक और न्यू ब्लॉग के साथ। वीडियो अच्छी लगे तो वीडियो लाइक, शेयर और चैनल। देखो, मैंने सारी रख दी। यो ना बोलन दे भाई। तो वीडियो अच्छी लगे तो वीडियो लाइक, शेयर, और आप चैनल को सब्सक्राइब कर लियो। सारा राम राम, बाय बाय। करना, वरना मैं आपको ना उल्टा लाइक, उल्टा लाइक कौन करता है? एक ये तो गुड नाइट भाई, सब ने बाय बाय। एक मिर्ची भी खिलाऊंगा सब।